रायगढ़ कोड़ातराई स्वामी आत्मानंद पीएम श्री जेजेएस स्कूल में पदस्थ शिक्षक श्री सनत कुमार नायक जी के सेवानिवृत्त सम्मान समारोह के आयोजन स्कूल प्रांगण ठौर कोड़ातराई में किया गिस हे, जहां सम्मान समारोह सेवा समाप्ति अवसर में आयोजन में पुसौर विकास खंड के अन्य स्कूल केंद्र व अन्य स्कूल के शिक्षकगण गुरुजन मन के घलो आगमन होइस हे। उक्त आयोजन में अतिथि मंच संचालक शिक्षक मुरलीधर गुप्ता द्वारा कार्यक्रम के संचालन किया गिस हे, जहां आयोजन में संकुल प्रभारी श्री बेनी प्रसाद उरांव जी के स्वागत गीत के साथ में कार्यक्रम के शुरुआत घलो होइस हे, जहां मंच में मुख्य अतिथि देव के साथ में ग्राम सरपंच मृत्युंजय सिंह ठाकुर, सेवानिवृत्त लेखापाल मोहन लाल बरेठ, सेवानिवृत्त शिक्षक सेतराम साव, जनपद सदस्य गोपी चौधरी, पहल सेवा समिति के सब्बो सदस्य अउ जनप्रतिनिधिगण के उक्त आयोजन में सराहनीय भूमिका घलो देखा गिस हे। उक्त सम्मान समारोह कार्यक्रम में कन्या शाला कोड़ातराई के प्रतिभावान छात्र छात्रा मन के द्वारा म मनमोहन सांस्कृतिक कार्यक्रम के आयोजन ला अतिथि देव भव गण के स्वागत सत्कार किया गिस हे, जहां शाला विकास समिति के सदस्यगण घलो अपन सहभागिता घलो दीन हवय, जहां मंच में रायगढ़ पुलिस कप्तान श्री दिव्यांग कुमार पटेल घलो सम्मान समारोह में पहुंच करके उक्त आयोजन के गवाही घलो बनिस हे। तो वही मेर सर्वगुण के धनी शिक्षक सनत नायक जी ला कोड़ातराई स्कूल शिक्षक गण द्वारा में सेवा निवृत्त सम्मान समारोह के पावन बेला में अंग वस्त्र श्रीफल उपहार भेंट करके सन 1988 से शिक्षक सेवा में पदस्थ शिक्षक सनत नायक के जीवन मंगल दीर्घायु के कामना कर भावभीनी सेवा सम्मान करिन हवय।